आए भैया, हम आप सबके भाई भोजपुरी गायक रमेश रेशमिया सब कोई के प्रणाम करतनी। आज हमनी के फटाफट भोजपुरी में छठ के कार्यक्रम होता गार्जियन राघवेंद्र भैया के आशीर्वाद से, केसी चौधरी सर के आशीर्वाद से और रिकॉर्डिंग पे हमार पीडीआर भाई बैठल बानी। अब पूरा बाबा के टीम बा, जोड़ा नहीं के। खाड़ी बाड़ी पेन्ही के पियरिया अब भइल भोर हरिया हो। जय हो जय हो जय हो। खाड़ी बानी पेन्ही के पियरिया आय भइल भोर हरिया हो। ए दीनानाथ बरती करेली हाथ जोड़िया और रखिया के बेरिया हो। ए दीनानाथ बरती करेली हाथ जोड़िया और रखिया के बेरिया हो।
दिन